बुरु और हिरला जाहेर आयो। तो आज हमरे मन 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस के नाम में यहाँ बैठी और हमरे मन के आज 9 अगस्त के अवसर में बैठे के लगिन यूएनओ के तरफ से है, तो ओकर बारे में ढेर लंबा चौड़ा चर्चा है, लेकिन वो हमरे नहीं जब काल समय के अभाव है। तो हमरे मन के गटक मंच दिलक और उ मंच में हमरे मन बैठ के अपन परंपरा, अपन रीति नीति, अपन भाषा संस्कृति के बनाए के रखे के लगिन और के बचाए के रखे के लगिन और सेकर लगिन ई मंच के माध्यम से हमरा मन सब आदिवासी भाई बहन मन के आह्वान करा थी जे राउरे मन जग जाऊ और रह मन अपन परंपरा के, अपन भाषा नीति ई मन के खोज के ओकर पुनरुद्धार कर के हमरे मन जन दूसरे के कोरा में जियत रही, तो हमार खुद पुरखा के आयो बाबा के कोरा है, आयो बाबा के आंचल है। वो आयो बाबा के हमरे याद करिल और उकर हिसाब में हमरे मन के जिए, खाए, बसे आहे। तो हमार मन कर लगिन जब हमरे मन कर अंडर में रही, तो आज तक ले अंडर में भी आई, तो हमार भलाई के नाम से हमार विरोध में अनेक act, pact, rule, regulation, नियम, अधिनियम, धारा, उपधारा मन बनाए के हमरे मन जब जागरूक नाखी, सेकर लगिन हमरे मन के उमन अनेक कानून के, लॉ के नाम से डरवाए के हमरे मन के रखा था। लेकिन जब हमरे धारा, उपधारा, नियम, अधिनियम, एक्ट, पैक्ट मन के हमरे समझाप गहराई से, तो हमार मन कर लगिन ढेर कागजात मन है। वो कागजात के माध्यम से हमार छेजल, हमार सिराय गेला कही के सोचक नखे कि हमार जन हेजाय जाहे, हमरे जन के भुलाए जाही, जन मन के हमरे नहीं जाना थी, से मन के हमरे मन जाने पराब। तो यही 9 अगस्त विश्व आदिवासी के दिवस के अवसर में हमार सब आदिवासी आयो आबा, भाया बहन मन के अनुरोध भी है और आह्वान भी है। अनुरोध भी करा थी, आह्वान भी करा थी कि आवा ई मंच में हमार खुद के बारे में हमरे मन जानब और हमरे मन फिर भुलाए के हमरे मन सब आदिवासी खून है कि से हिसाब में हमरे मन हमरे उराम, मुंडा, खड़िया हो, संताल, भील, भिलाला, कोल, कोली नी होए के हमरे मन सब मन आदिवासी, मूलवासी और जेके कि हमरे मन के कहलाई इंडिजिनस पीपल्स। तो हमरे मन के वह इंडिजिनस पीपल्स के हिसाब में हमरे मन के चले का है, बुले का है और हमार हेजल परंपरा, रीति नीति, भाषा, संस्कृति मन के खोज के जौन हेरा जाथे, खत्म हो जाथे, उ मन के फिर हमरे मन के दोबारा से कायम करे का है और हमार हक अधिकार के मांगले तो नहीं मिले सेकर, लेकिन हमरे मन के छीने जरूरी पड़ी तो हमरे मन के छीने के भी आहे। सेकर लेकिन सब आया बा भाया बहन मन तैयार हुआ, जागरूक हुआ, हाथ से हाथ मिलावा और आगे बढ़े के लगिन कमर कैसे लेवा। तो हमरे मन दूसरा के हाथ में प्रशासन के, शासन के कार्यभार के दे दो आप और हमरे मन कहा जे अबुआ दिसुम अबुआ राज। तो अबुआ दिसुम के तो हमरे मन दूसरे मन के दे दो आप और फिर अबुआ दिसुम कहा, तो हमरे मन के हमार दिसुम हमरे मन के कहाँ से भेटई? से कर लगिन हमार दिसुम के हमरे मन के बचाए के है और आगे बढ़े के है। तो जब यहाँ गोटेक एखन हाथ में आए है। 1950 में हमरा मन के आदिवासी से एसटी बनाए दिले। जब जयपाल सिंह मुंडा अपन राइट और स्पीच कहन, तो उकर में उ आदिवासी शब्द के रखलक, लेकिन उकर शब्द के और वोटिंग व्यवस्था के चलते, हमर सदस्य संख्या कम है के चलते हमके वोटिंग नहीं भेटलक और आदिवासी के मान्यता नहीं है के एसटी के मान्यता हो गेलक। तो हमरे मन के आदिवासी से के एसटी बनालक, काहे लिंग बनालक? तो जे बनायल, उकर अपन हित में उ चीज के बनायल, दूसरे कर हित में नहीं बनायल सरकार। लेकिन एसटी बना है, हमरे मन के आदिवासी से एसटी बना है, तो उकर हित के लगिन उ एसटी बना है। सकर लगिन हमरे आदिवासी है कि मूलवासी है कि इंडिजिनस पीपल है कि यानी कि है कि, तो वो हिसाब में जब लैंड रेवेन्यू रूल 1972 कहा थे जे फरवरी 1969 में 99 साल के लीज एग्रीमेंट खत्म हो गेलक। जब लीज एग्रीमेंट खत्म हो गेलक, तो हमार देश हमरे मन के भेटाई कथा, भेटे चाही, लेकिन हमरे मन जागरूक नहीं होए के चलते हमार देश फिर दोबारा से उन्हीं मन कर कब्जा में है रही गेलक। तो इकार आगे जोन भी रूल हमार भलाई के रहो, चाहे विरोध में हो, चाहे कोनो बाबद में हो, वो अगर रूल रेगुलेशन बना है, तो फरवरी 1969 से आगे जो कुछ भी रहे, फरवरी 1969 के बाद 99 के लीज एग्रीमेंट के हिसाब से वो चीज उमन कर धारा उपधारा जोन चीज भी हमार ऊपरे रहे, से वो खत्म हो गेलक। तो से चीज मन के हमरे मन के जानने का है। तो अब से हिसाब में हमरे मन के अपन व्यवस्था बन के हमरे मन के खुद रहे के है। और बात तो ढेर है, लेकिन समय के अभाव से हमरे मन के बगरा सुने के मौका नहीं मिला थे कि हमरे मन राउरे मन के बगरा सुने नहीं पड़ा थी। तो जोन कुछ भी हमरे बगरा उतना कोनो महारथी रथी ना लगी, थोड़े बहुत जन जैन ही से चीज के बता ली। और भी कुछ तनी मनी है, ओके कुछ समय हुई तो फिर और कभी बैठा फोले रौरे मन के उकर बारे में जानकारी दो।